दीपावली आवत हे, त घर के लिपाई पोताई तैं करबे। ए मोर प्लान ए, तैंच करबे। ओए, ए हाथ ह टिकली फटाका फोड़इया के नोहय, आइटम बम फोड़इया के। बाती ल छील के, माचिस मार के बम फोड़ देथे। मोर घर के तो लिपाई पोताई, छबाई उबाई तैंच करबे रे। तैं चाहत हस कि तोर घर के कचरा मैं साफ करूं, गोबर ल मैं उठाऊं, छू कहिबे चाबहूं, धुर कहिबे भागहूं, धर कहिबे चाबहूं। वाह, क्या सीन है! हाँ, कुछ इसने समझ ले, त का होगे? दू पैकेट मिर्ची फटाका, दू पैकेट छुरछुरी, तीन पैकेट अनारदाना, दू पैकेट आइटम बम, सब मिलही तोला। बोल, मंजूर हे? मंजूर हे त कल ले काम म आ जाबे। नइ करंव, परता नइ परे मोला। दू पैकेट टिकली फटाका देबे त बोल। मजा आया।